इंडिया को बहुत सख्त दिन देखने को मिलेंगे। मोदी का हिसाब किताब बहुत गलत निकला और उसने बहुत गलत वक्त पर इजराइल और नेतन्याहू को चुना और भारत को मुआशी लिहाज से बड़े दचके लगेंगे। इजराइल को फादरलैंड कह दिया और अपने आप को मदरलैंड इंडिया को कह दिया। पासदाराने इनकलाब के जो सब्र है उसका पैमाना जो है वो लबरेज हो गया और उन्होंने फैसला किया कि अब इंडियन जो मफादात हैं उनको उसी तरह समझा जाएगा जिस तरह अमरीकी मफादात को समझा जाता है और उनको निशाना बनाया जाएगा। नाज़रीन, ईरानियों की पीठ में छुरा घोंपने वाले मोदी को इतना सख्त जवाब मिला है कि इस वक्त इंडिया में आग लगी हुई है और इंडिया को जो पहला सख्त जो जवाब दिया पासदाराने इनकलाब ने, और ये पहला जवाब है, अभी ये उन्होंने ऐलान किया है कि इससे आगे भी ये सिलसिला चलेगा और उससे इस वक्त चीखें निकली हुई हैं। इंडिया के अंदर इस वक्त इतना शोर शराबा है कि शायद इस शोर शराबे में मोदी जो है वो पागल हो जाए, क्योंकि उसने जो सौदा किया था वो घाटे का सौदा था और आज उसको उसके भुगतने के दिन हैं। हुआ क्या है इंडिया के साथ, इसकी तफसीलात के साथ मियां ताहिर। तो सबसे पहले तो मैं आपको बताऊं कि एक ईरानी प्रोफेसर हैं, तेहरान यूनिवर्सिटी के प्रोफेसर मोहम्मद, उनका नाम है जी मोहम्मद मरांदी। इन्होंने अब से कुछ घंटों पहले एक टीवी प्रोग्राम में ये कहा था कि इंडिया को बहुत सख्त दिन देखने को मिलेंगे। उन्होंने इसकी पेशन गोई की थी और उसने कहा था कि मोदी का हिसाब किताब बहुत गलत निकला और उसने बहुत गलत वक्त पर इजराइल और नेतन्याहू को चुना, उससे अपनी दोस्ती का उसने इजहार किया। अब तेल के हसूल में उसके लिए बहुत सी मुश्किलात होंगी और भारत को मुआशी लिहाज से बड़े दचके लगेंगे। ये इंटरव्यू था उनका एक टीवी पे। और उसके फौरी बाद पासदाराने इनकलाब ने इंडिया की तरफ जाने वाले एक बड़े जहाज़ को निशाना बनाया और उसको तबाह कर दिया। अब ये जो तबाही है, ये देखें, ये ऐसे नहीं की उन्होंने, सिर्फ इसलिए नहीं की कि उसने दौरा किया था मोदी ने और वहाँ पे जाके तो उसने वादे वईद किए और अपने इजराइल को फादरलैंड कह दिया और अपने आप को मदरलैंड इंडिया को कह दिया, यानी कि उसको बाप मान लिया और जो इंडिया है उसको माँ कह दिया। तो ये जो रिश्तेदारी उसे निकाली, इस पे भी शायद इतना बड़ा मसला ना होता। असल मसला कहाँ पे बना, जिससे पासदाराने इनकलाब के जो सब्र है उसका पैमाना जो है वो लबरेज हो गया और उन्होंने फैसला किया कि अब इंडियन जो मफादात हैं उनको उसी तरह समझा जाएगा जिस तरह अमरीकी मफादात को समझा जाता है और उनको निशाना बनाया जाएगा। वो उस वक्त हुआ जब ईरानी बहरिया जो है वो इंडिया की दावत पर एक एक्सरसाइजेज़ के लिए, जो कि रूटीन की एक्सरसाइजेज़, फौजी एक्सरसाइजेज़ होती हैं, उनके लिए वो इंडिया गई थी, बहरे हिंद में गई थी और वहाँ पे गोची जो उनकी जो बंदरगाह है वहाँ पे वो वहाँ मौजूद थी कोची, और वहाँ पे उसको जब वो जहाज़ वापस आया उन एक्सरसाइजेज़ में हिस्सा लेने के बाद, तो उसको अमरीकियों ने निशाना बना दिया। तो इतलात ये हैं कि उसकी इस पूरी की पूरी इंटेलिजेंस इंडिया ने दी थी कि कब ये जहाँ से जहाज़ रवाना हो रहा है और इसका रूट क्या है, और उन्होंने उस रूट में कोई बारूदी सुरंग लगाई हुई थी। और वो देखें, जब वो उसकी फुटेज अगर आपने वीडियो उसकी देखी है तो जिस तरीके से वो जहाज़ के नीचे से कोई बम फटता है, तो वो बारूदी सुरंग है जो नीचे समंदर के नीचे उन्होंने अमरीकियों ने लगाई थी। और वो बिल्कुल उसी सूरत में लग सकती है जब आपको जहाज़ के रूट का पता हो और आने जाने के वक्त का पता हो, वरना वहाँ पड़ी हुई जो बारूदी सुरंग है वो तो किसी और जहाज़ को भी टकरा जाए, क्योंकि जहाज़ तो कमर्शियल जहाज़ तो समुद्रों में चलते फिरते रहते हैं। तो ये बिल्कुल टाइमिंग के लिहाज से और इसकी पूरी इंटेलिजेंस जो है वो भारतीयों ने दी। और फिर उस धमाके के बाद जब उस जहाज़ की तबाही हुई है तो उस पर मौजूद जो अमला था उसको बचाने कोई नहीं आया, इंडिया की तरफ से कोई उसको बचाने नहीं आया। वो वहाँ पे मदद मांगते रहे और वो जो ज़राए हो सकते हैं उन ज़राए से उन्होंने पुकार की कि हमें बचाया जाए। कोई बचाने नहीं आया, और अगर कोई आया तो वो श्रीलंकन बहरिया आई, श्रीलंका की जो नेवी है वो आगे बढ़ी और उसने उस वक्ती तौर पे जो खबर ये दी थी कि ये अमेरिका इसको हिट नहीं कर सका, इसको कुछ और हुआ है। लेकिन वो उसका अंदाज़ा इसलिए गलत हुआ
کہ اس کو واقعی کوئی تارپیڈو نہیں لگا. امریکہ نے کہا نا کہ ہم نے تارپیڈو سے اس کو حملہ کیا. تارپیڈو ایک بام ہوتا ہے جو پانی کے نیچے سے آ کے ہٹ کرتا ہے. اب نیوی کو پتہ ہوتا ہے کہ بھئی کوئی بام آیا کہ نہیں آیا, تو نیوی نے وہ بھی تو ادھر ہی مشقیں کر رہے تھے. سری لنکن نیوی جو ہے ان کا بھی تو بحر ہند, ان کا بھی تو سمندر ہے, ان کے بھی پانی یہی ہیں. تو انہیں پتہ تھا کہ کوئی کسی قسم کا کوئی بام جو ہے وہ تارپیڈو وہاں سے نہیں آیا. تو اصل وجہ یہ تھی جو کہ پھر بعد میں پتہ چلی کہ وہ تو بارودی سرنگ تھی جو کہ پہلے سے لگائی جاتی ہے. یہ ایسے ہی ہے جیسے سڑک کنارے بارود لگایا جاتا ہے کہ کوئی گاڑی آئے گی اور وہ اس کو اڑا دے گی, تو وہ ایک ٹائمنگ ہوتی ہے نا کہ اس ٹائم پہ آئے گی, فلاں گاڑی ہوگی, ورنہ کوئی بھی گاڑی آئے گی وہ اڑ جائے گی. تو یہ تھی انٹیلیجنس دی انہوں نے بھارتیوں نے. یہ ثابت ہو گیا کہ یہ بھارتیوں کی شرارت تھی, اور بھارتیوں کی نے جو ایرانی بحریہ کا جہاز ہے نہ صرف اس کو تباہ کروایا بلکہ اس کے عملے کے لوگوں کو شہید بھی کروایا. اس کا بدلہ لیا ہے ایرانی پاسداران نے. اور اس وقت صورتحال یہ ہے, یہ تو خیر یہ بدلہ ہے, لیکن یہ آگے انہوں نے اس کا اعلان کیا ہے کہ کوئی جہاز یہاں سے نہیں گزر سکے گا. یہ تو ایک جہاز کا بدلے کی اپنی جگہ پہ ایک کہانی ہے, لیکن اصل وجہ یہ ہے, اس کا جو اصل جو امپیکٹ ہے اور جو بہت برا اثر ہے وہ یہ ہے کہ اب اس بحیرہ عرب سے کوئی جہاز بحیرہ ہند میں داخل نہیں ہوگا جو انڈین ہوگا. اس کو نشانہ بنایا جائے گا. یہ پاسداران انقلاب نے اعلان کیا ہے. اور انڈیا میں اس وقت صورتحال یہ ہے کہ انڈیا میں لمبی لمبی لائنیں لگی ہوئی ہیں گیس کے لیے اور پیٹرول کے لیے, اور وہاں پیٹرول جو ہے وہ شوٹ کر رہی ہے اس کی قیمتیں. اب مودی کو آئے گا مزہ اس نیتن یاہو سے دوستی لگانے کا, چونکہ دونوں اندر سے ایک جیسے ہیں نا, قصاب ہیں. وہ بھی, یہ بھی مسلمانوں کا قاتل ہے, وہ بھی مسلمانوں کا قاتل ہے. تو یہ ان کا اصل میں ان کا ڈی این اے ایک ہے. تو یہ ڈی این اے تو ایک ہو گیا, لیکن اب انہوں نے جو ڈی این اے ان کا نکالنا ہے پاسداران نے, اب یہ دیکھیں گے کہ ان کے ساتھ کیا ہوتا ہے. اور پھر یہ کہ دوسری طرف آپ دیکھیں, پلڑے ترازو کے دونوں پلڑے دیکھنے چاہیے نا. ایک طرف انڈیا اور دوسری طرف پاکستان. پاکستان کے ساتھ آج جو رابطہ ہوا ہے اس میں جو ایرانی صدر ہیں انہوں نے یقین دہانی کرائی ہے وزیر اعظم پاکستان شہباز شریف کو کہ آپ کے جہازوں کو ہم کچھ نہیں کہیں گے, جس طرح سے انہوں نے ساتھ ہی اس کے موجود بنگلہ دیش کو بھی یقین دہانی کرائی ہے کہ آپ کے جہازوں کو بھی کچھ نہیں کہا جائے گا. تو یہ بھگتنا پڑے گا آپ مودی کو کہ ایک طرف مسلمان, پھر اگر تم یہود و ہنود کا اکٹھ ہے تو پھر مسلمانوں کا بھی اکٹھ ہے کہ پھر تم جاؤ اسرائیل سے لو جا کے جو لے سکتے ہو. ہم اپنے پاکستان کو اور اپنے بنگلہ دیش کو تیل کی سپلائی بھی جاری رکھیں گے اور تمہیں بھی ٹھوکیں گے. تو یہ ہے اس وقت وہاں پہ صورتحال اور بہت چیخو پکار ہے. یہ ٹرمپ اور نیتن یاہو کے بعد جو اگلی باری ہے وہ مودی کی ہے کہ اس کو اس کے ملک کے اندر سے جوتے پڑیں گے. اجازت دیجیے.